ओकर खिलाफ एक भी सबूत मिल जाही ना, त ओकर धनिया बो दूँ। नमस्कार संगवारी हो, स्वागत है आप सबके हमन के यूट्यूब चैनल में। तो संगवारी हो, आज के वीडियो में हमन बात करबो गुइयां छत्तीसगढ़ी फिल्म के ट्रेलर के रिव्यू के बारे में। ट्रेलर कैसे बने हो, ट्रेलर में ऐसे का खास चीज हवय जेला के हमन ला फिल्म ला देखे जाना चाहिए कि नहीं जाना चाहिए, तो जानबो वीडियो में पूरा जानकारी फिल्म गुइयां के बारे में। तो वीडियो ला लाइक जरूर कर दहा संगवारी हो, पसंद आही तो। चैनल में नया हवा तो आप मन से हाथ जोड़ के निवेदन हवे कि चैनल ला सब्सक्राइब जरूर करिहा, काबर कि संगवारी हो, आप मन बर नवा नवा छत्तीसगढ़ी फिल्म के नवा नवा जानकारी हमन के यूट्यूब चैनल में आतेच रथे। तो चला संगवारी हो, ज्यादा देर न करते हुए वीडियो ला स्टार्ट करथन। संगवारी हो, जैसे कि आप मन जानत हव, अमलेश नागेश फिल्म बनात हवय, जेकर कहानी ल खुद अमलेश नागेश लिखे हवय, जेकर नाम हवय गुइयां, जेमा मेन कलाकार में संगवारी हो आप मन ला देखे मिलही अमलेश नागेश अउ हेमा शुक्ला। संगवारी हो, फिल्म के ट्रेलर आज सीजी के वाइन्स में सुबह 7 बजे के रिलीज हो चुके हे। संगवारी हो, मूवी के ट्रेलर देख के बहुत ही जबरदस्त लगत हवय। बात करथन मूवी के कहानी के बारे में संगवारी हो, तो मूवी के कहानी संगवारी हो अमलेश नागेश जी लिखे हे, तो बहुत ज्यादा हट के ही लिखे हवय। फिल्म के कहानी में संगवारी हो हमन ला लव स्टोरी के साथ साथ में दिखही संगवारी हो, छत्तीसगढ़ में नशा कारोबार होत हवय, वो सब चीज ला कैसे रोकही अमलेश नागेश अपन अकेला के दम में, ये सब चीज ला संगवारी हो ये मूवी में दिखाए जाही कि नशा के कारोबार के वजह से गांव के जो बच्चा मन के हवय, ओमन के जान भी जात हवय, अउ नशा के कारोबार के वजह से जो मन के गांव हवय, ओमा बहुत ज्यादा ही तकलीफ उठाए बर परत हवय। ओकर कारण संगवारी हो, गांव के जो बच्चा वगैरह मन हवय, जो नवयुवक हवय, सबकी जिंदगी बर्बाद होथे, वो सब चीज ला रोकही संगवारी हो। बहुत ही तगड़ा कहानी लेके आए हवय संगवारी हो। साथ ही साथ एमा लव स्टोरी भी जो दिखाए गया हवय, लव स्टोरी भी संगवारी हो, एमा अलग तरीका से लव स्टोरी दिखाए गए हवय। काबर कि आप मन अगर ट्रेलर देखे हो त आप मन ला समझ आ जाही कि एमा के जो लव स्टोरी हवय वो आने छत्तीसगढ़ी फिल्म से हट के हवय। संगवारी हो, फिल्म के ट्रेलर बहुत ही धमाकेदार लगे हवय। फिर आप मन ला बता देना चाहता हूँ, फिल्म के जो एक्शन सीन हवय संगवारी हो, पूरा साउथ लेवल के एक्शन सीन होने वाला हवय, जैसे कि हमन ट्रेलर में देख सकत हवन। ट्रेलर में संगवारी हो जो एक्शन सीन हवय, छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में जानत हव आप मन, जो एक्शन सीन हवय वो एकदम थोड़ा कम बजट के ही, मतलब लो क्वालिटी के एक्शन सीन दिखाए जाथे। लेकिन अमलेश नागेश जी के मूवी में संगवारी हो एमा के जो एक्शन सीन हवय पूरी तरीके से जैसे साउथ इंडियन में दिखाए जाथे वैसे ही दिखाए गए हवय फिल्म के मा ट्रेलर में। तो संगवारी हो बहुत ही जबरदस्त कहानी लेके आत हवय अमलेश नागेश जी, फिल्म ला बनात हवय, आप मन जानत हव मोहित कुमार साहू जी ह एकर फिल्म के निर्माता हवय। त संगवारी हो देखे में बहुत जबरदस्त रही। त आप मन ये मूवी के ट्रेलर देखे हवा त आप मन ला मूवी के ट्रेलर ह कैसे लगे हवय तेला हमन ला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा। अउ आप मन ये मूवी के इंतजार करत हवा नहीं, उला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा। साथ ही साथ आप मन ला बता देना चाहत हवं संगवारी हो, फिल्म 8 तारीख के रिलीज होइया हवय आप मन के नजदीकी सिनेमा घर में 8 दिसंबर के। अउ फिल्म के कतका कलेक्शन करने वाला हवय, कतका बजट में बनने वाला हवय, सबके बारे में संगवारी हो हमन के चैनल में वीडियो आत रही, तो चैनल सब्सक्राइब जरूर कर ले रही। अगर आप मन अमलेश नागेश जी के फिल्म के कलेक्शन के बारे में वीडियो देखना चाहत हवा कि फिल्म कतका कमाई करही अउ कतका कन बजट में बनने वाला हवय, सब चीज़ के बारे में संगवारी डिटेल आप मन हमन के चैनल में मिल जाही। और साथ ही साथ नवा नवा छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी भी हमन के चैनल में आत रथे। अउ आप मन संगवारी हो कौन सा नया छत्तीसगढ़ी फिल्म के आप मन ला जानकारी चाहिए, उहू ला कमेंट बॉक्स में हमन ला कमेंट करके जरूर बता दहा। ओकर बारे में हमन पढ़ के आप मन के कमेंट ला ओकर बारे में वीडियो हमन जरूर बताबो। त फिर मिलथन संगवारी हो अगले वीडियो में कुछ अउ नए छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी लेके। तब तक के लिए बने रहा हमन के चैनल में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।